अस्सलाम वालेकुम। अच्छा हाणे जेको आहे सो पाण अलजबरा ते वापसि मोटी था अचूं, ठीकु आहे। हाणे जेको पंहिंजो जेको टॉपिक हले पियो उहो पूरो थी वियो आहे। हाणे पाण अलजबरा ते वापसि मोटी था अचूं। जीअं तव्हांखे मां चयो त अलजबरा में तव्हां सिर्फ़ु 4 फंक्शन सिखी आहियो, जोड़, कट, वंड ऐं ज़रब, ठीकु आहे। हाणे पाण सिखंदासीं घण रक़मियूं। घण रक़मियूं छा हूंदियूं आहिनि, जंहिंखे पाण पोलिनोमल्स चवंदा आहियूं। इंग्लिश में स्पेलिंग अलाए छा आहे, ख़बर अथव, मुंहिंजी स्पेलिंग कची आहे। हाणे घण रक़मी छा हूंदी आहे, मिसाल वठूं था 2, इहा हिकु रक़मी आहे। एक्स, इहा बि हिकु रक़मी आहे, ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां 5x³ इहा बि हिकु रक़मी आहे। हाणे जेका असां जोड़ सिखीसीं, कट सिखीसीं, उहा हिकु रक़मी जी। घण रक़मी कीअं हूंदी आहे, मिसाल था वठूं 2a + 3b। हाणे ॾिसो, हे हिकिड़ी रक़म, हे ॿी रक़म आहे, ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां ॾिसो x + 2x³। हाणे हे बि घण रक़मी आहे। घण रक़मी जो मुराद आहे जंहिंमें 2 या ॿिनि खां वधीक रक़मूं हुजनि, 2, 3, 4, 5, 8 जेतिरियूं बि हुजनि, हिकु रक़म न हुजे, ठीकु आहे। हाणे हे ॾिसो, हे 2 अलॻि अलॻि रक़मियूं आहिनि। x + x², हे बि छा आहे, घण रक़मी आहे, छो जो हे अलॻि रक़म आहे, हे अलॻि रक़म आहे, ठीकु आहे। इन्हनि खे छा चइबो आहे, घण रक़मी। हाणे इन्हनि जी जोड़ कीअं थींदी आहे। अच्छा, मिसाल वठूं था पिया, असांखे चयलु हूंदो 2 दर्जा असांखे मिलियल आहिनि। हिकिड़ो आहे 4a² b + 3ab², ठीकु आहे। हाणे हे ॾिसी सघो था पिया त हिकिड़ी इहा घण रक़मी आहे। हाणे कामा ॾिनल हूंदी, वरी ॿियो दर्जो ॾिनल हूंदो 6a² b - 3ab²। हाणे ॾिसो, हे ॿ अलॻि अलॻि रक़मा आहिनि। हिकु असांखे हीअ घण रक़मी मिलियल आहे, पोलिनोमल मिलियल आहे, ऐं हिकिड़ो हे ॿियो पोलिनोमल मिलियल आहे, ठीकु आहे। हे बिल्कुलु आसानु आहे, तव्हां सिर्फ़ु सम्झंदा हलिजो। हाणे घण रक़मियुनि खे जोड़ करण जा 2 तरीक़ा हूंदा आहिनि। हिकिड़ो हूंदो आहे उफ़क़ी तरीक़ो ऐं ॿियो हूंदो आहे उमूदी तरीक़ो। हाणे इहे छा आहिनि, मां तव्हांखे बिल्कुलु आसानु करे सम्झायां थो। उफ़क़ चइबो आहे आसमान खे, उफ़क़ आसमान खे चइबो आहे न। आसमान कीअं हूंदो आहे, हीअं हूंदो आहे, असां धरती ते करे बीठा आहियूं, हीअं हूंदो आहे। इन जो मतिलबु आहे जॾहिं असां हिकु दर्जो रखी, वरी विच में प्लस, वरी ॿियों दर्जो, वरी प्लस, वरी टियों दर्जो, वरी प्लस, यानी हीअं साइड वेज़ जेको आहे रखंदा वेंदासीं, इन खे चइबो आहे उफ़क़ी तरीक़ो। ॿियो हूंदो आहे उमूदी तरीक़ो। जेकॾहिं 3 दर्जा जोड़ करणा आहिनि त असां हिकिड़ो मथां, उमूद चइबो आहे भित खे। भित कीअं हूंदी आहे, हिन शक्ल में, यानी ओ हीअं खां हेठि मथे। हिकु दर्जो हिते रखंदासीं, ॿियो दर्जो हिते, टियों दर्जो वरी उनजे हेठां, ठीकु आहे। हिकिड़ो मॉडल आहे जंहिंखे उफ़क़ी तरीक़ो चइबो आहे, ऐं हिन तरीक़े खे छा चइबो आहे, उमूदी तरीक़ो। हिन खे चइबो आहे हॉरिज़ॉन्टल वे, ठीकु आहे। हे होराइज़न में वरितल आहे। होराइज़न जो मतिलबु छा हूंदो आहे, आसमान, ठीकु आहे। ऐं उमूदी तरीक़े खे छा चइबो आहे, वर्टिकल, जीअं भित वर्टिकल हूंदी आहे, उभी, ठीकु आहे। हाणे इहे जोड़ करण जा 2 तरीक़ा हूंदा आहिनि। हाणे मां नेक्स्ट पेज ते तव्हांखे हिननि ॿिन्हिनि खे, हे 2 पोलिनोमल्स आहिनि, इन ॿिन्हिनि खे उफ़क़ी ऐं उमूदी ॿिन्हिनि तरीक़नि सां तव्हांखे जोड़ करे ॾेखारियां थो। अच्छा, हाणे उफ़क़ी तरीक़ो जेको आहे हॉरिज़ॉन्टल वे, इहो कीअं थींदो, मां दर्जो लिखी थो वञा 6a² b + 3ab²। हे हिकिड़ो दर्जो हुयो, यानी हिकिड़ी घण रक़मी हुई, ठीकु आहे। हाणे घण रक़मी जी घण रक़मी सां जोड़ आहे। ऐं ॿी जेको आहे सो छा हुयो, 4a² b ऐं + 3ab²। हाणे जीअं नाले मुज़ाहिर उफ़क़ी तरीक़ो, त असां यानी 3 दर्जो हुजे, उनखे हिकिड़ो हिते रखूं आहे, हिकिड़ो हिते, वरी प्लस ॾेई, वरी हिते ॿियो, वरी प्लस ॾेई, वरी हिते 3, अञा चौथों हुजे त हीअं बि रखूं, हिन तरीक़े सां, जीअं तव्हां ॾिसी सघो था पिया, ठीकु आहे। हाणे छो जो करे हिननि खे जोड़ करिणो आहे, त मां छा कंदुमि, हिननि खे ॾिंगी में रखी करे विच में प्लस कंदुमि, ठीकु आहे। हाणे छा थींदो, 6a² b + 3ab² सेम अची वेंदो। तव्हांखे ख़बर आहे, ॾिंगी जे ॿाहिरों जेका निशानी हुजे या अंग हुजे, उन ते सभिनि जो हक़ु हूंदो आहे। तव्हांखे मां ऑलरेडी पढ़ाया हुआ, मिसाल हीअं जेकॾहिं आहे 3 + 4, त इन जो मतिलबु आहे 2 जेको आहे 3 सां बि ज़रब थींदो, 4 सां बि ज़रब थींदो। जेकॾहिं हिन जी जॻह ते सिर्फ़ु प्लस जी निशानी हुजे हा, या खणी ईअं चऊं माइनस जी निशानी हुजे, 3 + 4, ठीकु आहे। त हाणे इहा जेका माइनस जी निशानी आहे, इहा अंदरि ॿिन्हिनि सां मल्टीप्लाई थिए हा। हाणे छो जो करे अंगु त अथसि न, या अंगु न हूंदो आहे, त इन जो मतिलबु आहे 1 हूंदो आहे। हाणे ॾिसो, निशानी सां प्लस इंटू माइनस, माइनस 1 × 3। हाणे हिन सां ज़रब थी वियो न, वरी इहो निशानी बि ऐं अंगु बि वरी हिन सां बि ज़रब थींदो, निशानी सां, अंग सां, माइनस इंटू प्लस, माइनस 1 चौक चौक, यानी निशानी अॻियों जेकॾहिं वेरिएबल न हूंदो आहे, अंगु न हूंदो आहे, त असां हुते 1 कंसीडर कंदा आहियूं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। पर 1 जेको आहे ज़रब करण सां फ़र्क़ु न पवंदो आहे, इन करे 1 असां लिखंदा न आहियूं, ठीकु आहे। ॾिसो, 1 ज़रब थियो, साॻो 3 अची वियो, 1 ज़रब थियो, साॻो 4 अची वियो। पोइ इन करे असां सिंपली छा कंदा आहियूं, सिर्फ़ु निशानियूं ज़रब कंदा आहियूं। हिते बि तव्हां ॾिसी सघो था पिया, सिर्फ़ु निशानी ज़रब थींदी, हिन जे अॻियां कुझु न आहे, माना प्लस आहे, प्लस इंटू प्लस, प्लस 4a² b सेम अची वेंदो। वरी हे ॾिसो, प्लस इंटू प्लस, प्लस 3ab²। जीअं मां तव्हांखे अर्ज़ु कयो, त तव्हांखे नंबर बि मल्टीप्लाई करिणो आहे, पर छो जो करे असांखे ख़बर आहे त हिन जो इफेक्ट कोई न पवंदो। 1 मल्टीप्लाई थींदो, साॻो 4 अची वियो, 1 × 3 साॻो 3 अची वियो। हाणे जॾहिं ज़रब थी वई अंदरि प्लस, त इन जो मतिलबु आहे हाणे ॾिंगी ख़तमु थी वेंदी। वरी मां रिपीट कयां थो, हिकिड़ो पोलिनोमल
ॿियो पोलिनोमल विच में जोड़ रखंदो, जोड़ हुई त प्लस मल्टीप्लाई थींदो, इन करे हे ॾिंगनि में ॿार अची वेंदा, निशानी सेम रहंदी। माइनस हुजे या छा थिया उहो मां तव्हांखे सम्झायां थो। हाणे तव्हां छा कंदो, मूंखे शायदि दर्जो लिखण में ग़लती थी वई आहे, हे तव्हांखे जेको दर्जो लिखी आहे हुन में हे -3ab² आहे, सो प्लस इंटू माइनस, हिते साॻियो माइनस अची वेंदो। हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया त हे प्लस जो 3 तव्हां ख़बर आहे हिकु जहिड़ा पाण में जोड़ कट थींदा आहिनि, ठीकु आहे, या ईअं खणी चऊं त ॾिसो 3ab², हे हिन जो बेस ऐं वेरिएबल सेम आहे, ए जे मथां पावर 1 बी जे मथां पावर 2, हिते बि ॾिसो ए जे मथां पावर 1 ऐं बी जे मथां पावर 2, इन जो मतिलबु आहे हे ॿई बिल्कुलु हिकु जहिड़ा आहिनि, सो हिन जा कोएफिशिएंट पाण में जोड़ कट थींदा, 3 टिनि सां कटिजी वेंदो, इन जो मतिलबु आहे हे सॼी टर्म पाण में कटिजी वेंदी। हाणे वरी हिननि खे पाण गौर कयूं त हे बि हिकु जहिड़ियूं रक़म आहिनि, हिन में ए जे मथां स्क्वायर आहे, हिन में ए जे मथां स्क्वायर, बी ख़ाली आहे या हुन जे मथां 1 आहे, हिन जे मथां पावर 1 आहे, सो इहे ॿई हिकु जहिड़ा आहिनि ऐं आहिनि बि ॿई प्लस जा, पाण में जोड़ थी वेंदा। इन जो मतिलबु आहे त हे पाण में कटिजी विया 3ab² ऐं माइनस जो 3ab² कटिजी विया, हे ॿई पाण में जोड़ थी वेंदा, 4 और 6 10 a²b, हे हिन जो छा आहे आंसर आहे। हाणे इहो हुयो उफ़क़ी तरीक़ो। हाणे ॿियो चवंदा उमूदी तरीक़ो, साॻनी खे असां हीअं रखूं था 6a²b + 3ab², हिकिड़ो असां पोलिनोमल हीअं रखियोसीं, ॿियो वरी हुनजे हेठों रखंदासीं, कीअं रखंदासीं 4a²b + 3 सॉरी माइनस आहे हिते दर्जे में माइनस न ॾिना, मां भुलां थो 3ab²। हाणे ॾिसो हिक जे मथां ॿियो, अञा टियों दर्जो हुजे टे हुन जे हेठों रखूं आहे, चोथों अञा हिन जे हेठों, हाणे छो जो करे प्लस चयल आहे इन करे प्लस कंदासीं, ठीकु आहे। हाणे ॾिसो हे प्लस जो 6a²b, हे प्लस जो 4ab², हिन जो मतिलबु a²b, हिन जो मतिलबु आहे हे 10a²b अची वेंदो। हिन में ॾिसो हे प्लस जो 3ab², हे माइनस जो 3ab², ॿिन्हिनि में b जे मथां स्क्वायर आहे, a ख़ाली आहे, इन करे हे हिन सां कटिजी वेंदो। ॾिसो जवाबु साॻियो आयो आहे, 10a²b, हिते बि 10a²b आयो आहे, ठीकु आहे। हाणे इन साॻे दर्जे खे असां कट करणु सिखूं था, पोलिनोमल्स इहे ॿई साॻा, कट हूंदी त कहिड़े तरीक़े सां थींदी, उफ़क़ी तरीक़ो बि सिखूं था, उमूदी तरीक़ो बि सिखूं था।